दे भाई। हाँ, ठीक। ए, बहनचोद! सभी को जय बाबा की। सभी बिजेंद्र गुरु जी के इस चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिए ताकि आप गुरु जी की वीडियो और देख सकें। धन्यवाद। और मौलवी साहब का दर्शन, बिल्कुल चांदनी चौक मुक्ति गढ़ की। राम राम। राम राम, राम राम। राम राम बाबा। राम राम। राम राम बाबा। राम राम, राम राम। ठीक है, इधर बैठे हो। बाबा, गांव कौन सा है आपका? हमारा मकबूलपुर गांव है। गांव तो बाबा मकबूलपुर है। कांदली के पास। धांधली के पास। कांदली, कांदली के पास। कांदली के पास। अर बैठे थे यहाँ से बाबा नरेला की, दिल्ली की। मामरू पपाला। नरेला? हाँ बाबा। और गांव मकबूलपुर। यूपी में हो गया। यूपी में, कांदली के पास। हाँ, मैं अपना पे बता दूँ, यूपी में है। सनी। हाँ बाबा। पहले दोनों बता। हाँ बाबा। माँ बेटी ठीक है? हाँ बाबा, संदेशा आया, माँ वो ठीक है। ठीक है ना? हाँ बाबा, ठीक है बाबा। हाँ, वो तन्ने बहुत दूसरा अखाड़ा भी करवाओ। एक तो उसके जो पैरां में परेशानी थी, वो खत्म कर दी रात ने भी खा। बहुत बढ़िया बाबा, जय जयकार रहेगी आपकी भी और बेटा सूबेदार की भी। देखो, नू कहा करा, बावरी ते भूत जुन्नी चाली थे। हाँ बाबा, भूत तो जुन्नी। बावरी ते चाली थी, हाँ, बावरी नहीं होती तो हम कित आते? सही बात है बाबा। और फिर तुम कित आते? सही बात है बाबा। ठीक है ना? पूरा जखैया ये सब कुछ बन रहा। बताई थी ना? हाँ। भुला की जखैया। हाँ, ठीक है। अच्छा भाई, तो के नाम है, के गाम में? बाबा, गाम तो मकबूलपुर है। आप अपना नाम बताओ। मेरा संजीव, घर में बबलू का है। संजीव की घर बताओ। संजीव की। भाई, बाप का नाम भी तो होगा कोई। नैन सिंह। हैं? नैन सिंह बाबा, नैन सिंह। नैन सिंह। वो तो जाली है, भगवान ने प्यारा हो गया। हाँ जी। बड़ा शरीफ सज्जन आदमी था भाई। बिल्कुल जी। बहुत शरीफ सज्जन आदमी था। कदे उसके छाती में दर्द उठा था। छाती में उठा था दर्द। हो जाए। देख, कितनी पुरानी बताई है मैंने। कदे की कही है बाप ने, कदे हाँ, उठा था। छाती में दर्द बन गया, फिर वो चाणचक चला गया। हाँ, बस बाबा चाणचक। नू नहीं ले भाई, कोई भुगता भगती नहीं, कोई इसी बात नहीं हुई। देखो, भारी बीमारी तो बुढ़ापे का शरीर था, चलती रहे, पर वो जो विधि बाणी थी ना, समझण नहीं पाए भाई, समझण नहीं पाए। बाप चला गया, फिर एक छोरा और चला गया, फिर एक बहू चली गई, फिर एक छोरा और चला गया। वही है भाई। ना, ये औरत नहीं गया, तो फादर के बात है। ना, मैं तेरे गाम तो चल रहा हूँ, तेरे दादा तो चल रहा हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। गाम गुम की बात है, आपने बेरा हो इस बात का। गाम की तो बात हमने अपने परिवार तक की पता है। हाँ, तो है ऐसा कुछ। ठीक है ना, ये तीन चार मौत उस टाइम पे इकट्ठी हुई थी। और देखो, पहले उस टाइम पे कितने दिन हो गए भाई मरे ने? मरे 94 में एक्सपायर हो गए। क्या ही करना है? बाबा, आज तक तो हो गए 88, ये हो गए 30 साल हो गए बाबा। 30 तो ज्यादा हो रहे हैं। हाँ, एक दो साल और ऊपर नीचे। ठीक है, उस टाइम पे उन्होंने कहा करा, पंचम लाग गई भाई। पंचम। हाँ, पंचम में जा। पंचम तो खराब होया करे ना। ठीक है। पंचम में तो जाओ। अच्छा, फिर कोई थान था भाई इनके घर में? म्हारे नहीं। और जी। मैं अपना बताऊं? ना, ना, गांव में थान था हमारे। हाँ, तो जो उसकी क्या है, अगर गांव की चल रही है। इससे की जो सुनो, पहले नू बताओ। हाँ। पहले तन्ने यो भगत बुलाया होगा? हाँ जी। बुलाया ना? हाँ। बुलाया तो माला में बूझा भी दे के गया होगा? हाँ, दे के गया जी। सही बूझा था। बूझा में पेटा भरा था, माला में पेटा भर गया? पेटा भरा था जी। मैं माला तै हट के बताऊंगा। ये मैं जो उस टाइम पे माला में बैठा, दाने में बैठ गया, तेरे घर में टिटोली लेकर मैंने सारी तेरा पेटा भर दिया होगा। हाँ जी। भर दिया ना? हाँ। उस टाइम पे भगत धरती चुचकारै है ना, तेरी देहली चुचकारै है। मैं उसे टाइम भगत का, मैं भीतर बड़ कै नू कह दूंगा, यार यो धरा, आड़ै यो धरा, आड़ै यो धरा। कह दोगे बाबा। ठीक है ना? ठीक। अरे ये तो मैं नू कति सामने आमने आ रहा हूँ। जिब तेरा पेटा भर दिया तो ये और पेटा भर दूंगा। ठीक है ना? हाँ, पेटा ऐसा भरूंगा जो तन्ने बात का बेरा होगा तो हाँ भर लिया, ना तो टाल मारी, कोई सी बात। हाँ, ठीक है। ठीक है ना? ठीक, बिल्कुल ठीक। आड़ै कितने दिन हो गए? आड़ै जी हमने 50 साल के करीब हो गए। 50 साल। तेरे ब्याह ने कितने दिन हो गए? ब्याह ने 2007 में होया था जी, हो गया। भाई, दो बार ना नहीं बताओ, देसी लाइन का। देसी लाइन हो, 2007 का, हाँ। आज का मिला मैं हुआ 17 साल हो गए बाबा। 17। सुनो भाई, दो एक साल बीरबानी ठीक रही होगी, ना तो बेटी परेशान है इसकी बहू। हाँ जी। गलत हो तो बता दिए, देख ले, ब्याह तो बंध रही है बात। ठीक। हाँ, ना, ठीक है। गलत हो तो बता दिए भाई। हाँ, ठीक। ए, बहनचोद! बोल मुनिया साहब, खदर साहब की बोल, चांदनी चौक मिट्टी के ढेर की। राम राम। राम राम। राम राम। हाँ भाई, कुछ बता, किसी बता। बाबा, बूझा सारी बहुत सुथरी है बाबा, आपकी बात को झूठी नहीं हो सकती बाबा। एक तो यो भाई, मेरी बात सुनो, कोई मौलवी धोरै गए थे? मौलवी धोरै गए थे। हाँ जी बाबा, गए थे। भाई क्यों गए? नू क्या कर, मेरी बात सुन ले, यो इनकी के जात है भाई? बाबा जात है। म्हारी चमार है जी। चमार। देखो नू क्या कर, चूड़े चमार पहले अर धाणक एक से इकट्ठे रहा करते। ठीक है, पहले की विधि बाणी बताओ। मौलवी का क्या मतलब सै भाई अड़ै? बाबा किसी ने बता दी होगी। बता दी बस। हाँ, दुखी आदमी, अंधे की माँ, दुखी आदमी कितना भी डांटा है, दुखी की माँ बावली बाबा। फिर मेरी बात सुन ले, संकट इस पे आया। हाँ भाई। हाँ, हाँ, नाम क्या नाम है इसका? संजीव। संजीव। इस पे आया भाई। फिर बेटी जो इसके घर में है, उस पर दो संकट आ लिए। ठीक है बाबा। सही है। नू क्या करो, राम से म्हारे काम किसे कहना है? हाँ बाबा। मन्ने तो उस टाइम बुलावा है, उस टाइम पर जब लुट पिटी आवा है। ठीक है ना? उस टाइम पे मैं कुदरती भगवान नू क्या करूँ, तो मैं छोटा सा पितर, पर मैं बूझा में भी अगला का पेटा भर दूँ। हाँ, सही बात है बाबा। और जो चीज मैं ठुआ दूँ, वो नहीं आता है। चाहे मैं बंदगी लगाऊँ, भगवान का दास लगाऊँ, पर वो दोबारा चीज नहीं आती होगी। हाँ। बिसानी? ना आती बाबा। बहुत अच्छा। फिर ये पीपल में दीवे भी लगवाए भाई। लगाए नहीं पीपल में। पीपल में शनि की जो जात है। किसी के भी लगाए, दीवे लगाए ना पीपल में। लगाए हैं ना? हाँ बाबा, चाहे काली धोली, किसी के लगाए। फिर भी बेटी ठीक नहीं रही। ये तो घर बंद रहा, कोई बरकत नहीं है इस घर में। नहीं जी। कोई बरकत नहीं है। बिल्कुल। ये भगवान दाल रोटी तो दे रहा है परमात्मा, पर बरकत नहीं है कुछ। मुश्किल तो चल रहा है जी मामला बस। बीच में जो कर्जा हो गया था, वो निपटा दिया भाई? नहीं जी, उतर गया, चढ़ गया, बीमारी में तेरे पीछे लगा लगा वही कही, या ये बात कही है। देखो, डॉक्टर का घर भर दिया, डॉक्टर का घर भर दिया। भर दिया जी, खुल के, बढ़िया करके। यो सोने की चीज कद खोई थी भाई? पहले, काफी टाइम पहले खोई थी जी, बाली बड़ी। भाई, काफी तो देखो, निकल एक साल, दो साल, कितने साल हो गए? कितने साल हो गए? 7-8 साल हो गए। 7-8 साल हो गए। उस टाइम तो ज्यादा परेशान थी बड़ी, बेरा नहीं लगा इनने। एक तो बेटी का कमर में दर्द, क्या नाम है बेटी का? रीटा जी। हैं? रीटा। रीटा। बेटी की कमर का दर्द नहीं जा लिया। पैरां का दर्द नहीं जानिया। अर जो यो आदमी नंगा उघाड़ा भी अर गलत काम भी, यो भी आदमी है। बुझो भाई। हाँ, दिखे जी। गलत नहीं है कुछ। सच्चाई है। फिर तो दूसरी बात, घर में परछाई चालती दिख रही है मन्ने। हाँ, ये दिखे जी। यो तीसरा घर किसका है? किसका है तीसरा? हैं? तीसरा कौन है? उन्होंने रुके दी, तीसरा घर की नहीं है ना? इंगे ने, इंगे ने। बाबू चौकर, बाबा चौकर ते ना घर। चौकर ते ना घर। मन्ने के बेरा, मन्ने तीसरा घर बताई, क्यों पूछ लिया, मन्ने चौखट है। इस तरफ दोनों घर हैं। देखो, इस तरफ तीसरा घर है कोई? तीसरा घर है। किसका है वो? ये पड़ोसियां का है। पड़ोसियां का तो सही है। रिश्तेदार। पर कोई रिश्तेदार है। सुनो, पहले आना जाना था। ना, पहले थी कदे बोल चाल, चाल। हाँ। पहले थी ना। मन्ने उनका ही नाम क्यों लिया? हूँ, देखो ना बात। यो छोरा कितने साल का हो गया तेरा? मेरा जी, यो 12 साल का हो गया। 12 साल। यो भी ठीक नहीं। ना जी, बिल्कुल नहीं। यो भी मूला मोरा है। अच्छा। हाँ, बुझ ले। मूला में है। बस सच्चाई पाओगे। हाँ जी, मूला में है। गलत है। सच्चाई है, सच्चाई है। सच्चाई है जी। फिर ये हाथ पैर से किसके मुड़ जा? हाथ दर्द बढ़ जा। हाथ पैर दर्द बढ़ जाए शरीर में। हाथ पैर तो मुड़ते पर दर्द बढ़े जी शरीर में। वो छोर भाई की लड़की है जी, उसके मुड़ा है। भाई, मैं तेरे दादा ता चाल रहा हूँ और तेरे बाप ता चाल रहा हूँ। परिवार एक ये अलग है जी, म्हारा उनसे हाँ, चाहे वो अलग है, मैं तो तेरे दादा ता चाल रहा हूँ। तो वही हो गया। भतीजी है ना? भतीजी है। वे अलग है जी, वे अपने कुछ बात मैंने न्यू कह दी, उनकी अलग है, तुम तो अपने धोरे धर ले। हाँ। मेरे जो बुझाओगी वो चढ़ दी। ना बाबा, बात तो सच्चाई ठीक है, करो बात भाई, भाई। ठीक है। बात तो सच्चाई है भाई। कपड़े कब उठे थे? याद करो थी डाले बाबा। वो कहते थे जी, कपड़े काफी टाइम, 7-8 साल, 8-10 साल से ऊपर ही हुए शायद। आपके याद है? हाँ। हाँ, उठे थे बाबा, कपड़े किसके उठे थे? फिर यो मिले भी क्यूकर? सुनो, यो सलवार उठ रही है, वा सलवार इब ताई नहीं मिल रही। जो बेटी के पैरां में भड़क लाग जा, जो बेटी के पैरां में भड़क लाग जा ना। पता नहीं, वैसे नहीं पता नहीं। मुझे पता नहीं। सुनो, देखो मेरी बात सुनो, बात वो कहनी चाहिए तुम्हारे, फिर कहनी, फिर कहनी पड़ जाओ, बहुत बढ़िया। ठीक है। उस टाइम पे ये कपड़े उठे, रास्ता छोड़ दिया, रास्ते में बैठी। परेशानी बन गई। बहू का परेशानी बन गई। इन्होंने सोचा डॉक्टर ये वो अपने दवाई खाते रहे, पीते रहे। हाँ जी। ठीक है। फिर एक यो बुखार दे के जाडा ताप लिकाड़ गया, तब भी बीमार हो। हाँ, बुखार तो है, भड़क लाग गई है बुखार में। हिसाब से कई बार गुर्दे फिर ना, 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 मैं तेरी राह में रह नहीं हूँ। सुनो पहले बाबा की बात। जो उस टाइम पे बात बिगड़ी थी। बेटा, रास्ते में। रास्ते में। यहाँ आ जा भाई। यहाँ ओए, आ जा। ले बैठ जा। फिर यो मेरी बात सुन लो। किसे भगत भैया चाहे माता उता धोरे गए, उनने भी कुछ बताई भाई। गए थे। गए थे बाबा। कितने दिन की होगी बात? कै साल की होगी? ये तो अभी है। माता उनकी घर में मत्था टेकू, काली का आगे मत्था टेकू, वो काम बढ़ा दूँ। ना, ना, सही बात। ठीक से ना? इसमें आग धर के ले आऊँ कोई, और एक गिलास, और पाँच बतासे। मसानी के देखा, कौन सा देखा? ठीक है। ठीक है? ठीक है? ठीक है बाबा। ठीक है बाबा, करो। हाड़ा सुन ले मेरी बात, एक और बात कहूंगा। हाँ बाबा। आगे की बात बता दिया आपने। हाँ बाबा। जो के है, उनका के नाम लिया, नरेला गाँव। हाँ बाबा। यो कालका इसी फिर रही है। सुन ले मेरी बात, घर घर में तो थान बन रही। अच्छा। चूड़ा के। हाँ बाबा। और चमारा के भी। अच्छा। घर घर में भगत बन रहे। हर जिसकी बीजे वो निचोड़ रहा है। हाँ, वो तो है बाबा। ठीक। हर कोई जिनावर काट रहा, कोई कुछ काट रहा, कोई कुछ काट रहा है। हर यो कालका मेरी बात सुन ले, इतनी भूंडी चाल रही है, किसे भगत तै कट्टी नहीं है आड़े की, नरेले की कालका। हाँ। ठीक है बाबा। देश भगत है ना, नरेले में बहुत भगत सै। आपका और समैया भी बहुत सै भाई। हाँ बाबा, बतेरे रे। ठीक सै ना? एक मुँह कोई चालता फिरता, डर भाई, भाई क्यों इसने समझाते क्यों ना? बाबा, मैं ये कहूँ, अचानक उठे। फिर आग टेकण की कही तो मैंने नूक में चला गया। ठीक है बाबा। हैं? भाई इस आदमी ने समझा। कोई बात ना बाबा, बस दो बात तो बता। राम राम बाबा, राम राम। हाँ भाई, ये छोड़ के गया था मैं। बाबा, बात चल रही थी इसकी, इस ला रही है बाबा। ये बस सलवार वलवार की बात थी, कपड़े उपड़े। ना, वो तो मैंने कह दी थी। हाँ, उसके बाद चल रही थी बाबा। बाबा की हो। कालका की थी बाबा बात, आस पड़ोस में ढूकै है। आस पड़ोस में नहीं, वो नरेले गाम की। हाँ, बाबा। ठीक सै, दुनिया भर के भगत में कोई काली की भी रात जगाई थी। जगाई थी जी। हैं? काली की रात जगाई थी? नहीं। ना जगाई बाबा, ना। ना, सुनो मेरी बात। हाँ बाबा। देखो, फिर कहूँ मैं, सच बोले सचवादी, झूठ बोले माँ बाप। ना, सही बात है बाबा। यो केसरमल बावरी है? देखो जी बावरी हो। ना रे, बावरी दुखते। फिर यो कितना आया भाई? हैं? ये तो महाराज कोई मतलब नहीं दुखते। सुनो भाई, फिर मैं न्यू कहूँ, जितना इन्हें ज्ञान नहीं है इनमें, ठीक सै? ठीक बाबा। इनका सेवादार भी था, थान हो गया। हाँ। हाँ, तो सेवादार भी हो गया। हाँ बाबा, सही बात। ठीक है। हाँ। अच्छा, बावरी भी हो गया। हाँ। काली की रात कद जगाई थी, उस टाइम पे इसके माँ बाप जीवे थे। बाबा, माँ तो भी बैठी हुई थी। ना, बात तो कोनी भाई। नहीं। न्यू क्यूकर कह है? ना, मैं ला गया। माँ भी। ये तो पड़ोस बताया, ऐसे कह दे। ठीक सै ना? उस टाइम पे काली की रात भाई पांच डंके लगवा दिए। बाबा, इस बात का इसने ना बेरा फिर। नहीं बेरा, सुनो मेरी बात, यो मैं उस बात पर आया था, जो चलता फिरता कोई फकीर आया। ठीक। के दे के गया था? आया था जी कोई फकीर। रोटी भी खुआई। याद करो। हाँ। खुद देख, के दे के गया था वो? वैसे तो दो तीन आए, एक तो शिवलिंग दे गया छोटी सी। शिवलिंग। और? और भैया वो एक वो दे गया था रुद्राक्ष। रुद्राक्ष। देखो, मेरे मुंह तै सुनते तो बहुत सुथरी बात लाग थी। ठीक सै? बाबा, आपने नहीं बूझी, के दे गया? के दे गया? तो मैं बता दूंगा। न्यू बुझा करे कोई के भाई बुझा ले, वो दूसरा काल वो जो दतोली का था ना, हाँ, वो। उन्हें बुझा नहीं देणी आ रही। वो निकल जी, न्यू सुनो बात, निकलेगा तो ये कई बार पानी में डूबेगा, कपड़ा निकल जाए। हाँ, सही बात। और कई बार बैठे उठेगा तो आदमी निकल जाए। हाँ, वो। यो शिवलिंग, हाँ, वो। ये धर दिया फिर भाई। मंदिर में रखा छोटा सा। देखो, घर में शिवलिंग नहीं रहा करे। और वो भी दिया हो। देखो, जितने इन्हें क्या ना, मैं तो चार पांच आदमी बैठे, मैं भरी पंचायत में बुझा दिया। हाँ, सही बात है वो। ठीक है, घर में तेरा तीन बेरा बाट हो गया। एक यो कागज ऊंचा में भी चल लिया कुछ। है जी, कागज को सब कोनी पड़ा। बाबा खोल के बोलना चाहूँ जी। खोल कर। कोई ये कागज कुगजा की बात आई मेरे आगे कि भाई कोई प्लाट पुलूट की जगह बुंगा की बात। होया कुछ? हाँ, प्लाट का जी महाराज का। मैं खोल के बताया करूँ किसी हाँ, बाबा। ठीक है ना? फिर हो गया यो काम। ना भाई का म्हारा लफड़ा था जी। फिर मैंने यो है तो कही है, यो भगत तो पहली बार आया होगा, इसने तो नहीं बताई। जो मैंने दिखता जाएगा ना, वो है देखता रहूंगा मैं। ठीक है ना? बाबा भारी भरोसा आपका। हाँ। देखो, न्यू कह रहा, माँ डाण होगी, कुत्ता ना खाएगी। कुत्ता ना खाएगी, सही बात है। वे तो अच्छे अच्छे भगत हो जा, वे भी ठीक ना है, वे भी ठीक नहीं है। अच्छा, अच्छा। फिर कहूँ, जिसके न्यारी रोटी बन जाए ना, उसका न्यारा चूल्हा हो जा। हाँ। ठीक है, इस पे बनी थी बिगड़ी बाणी, जित ये बैठे हैं। अच्छा। हाँ, कद बनी थी, बताओ। बताओ जी, जिस प्लाट में बाबा बैठे हैं। हाँ। मकान में। इन पे बनी थी। यो फैसले में होया था जी, फैसले में गड़बड़ हुई थी। फिर मन्ने यो ही तो कही है। मन्ने न्यू तो मैं न्यू भी कह दूं, और भाई, ये तो कुछ भी ना होया। ना, ना, सही बात है बाबा। मन्ने जो दिखा, मन्ने कह दी, मका इस पे होया था। हाँ। ठीक, और फिर नौकरी के बारे में भी बात चल रही थी। ठीक है। बताओ जी। मेरी नौकरी। हाँ। ना भाई, वो इस समैया की नौकरी थी। आपकी घरवाली की हो, आपकी हो। तेरी चाली थी किसी की? मैं तो नौकरी लगी रहा हूँ इसी में। छोड़ तो भाई, इसने समझ में नहीं आई इसके। इसके समझ में नहीं आई बात। केस भी तो काल ना होया हो। पुरानी बात हो। छोड़ो इस बात ने जी। ठीक है बाबा, ठीक। हाँ, अच्छा, फिर मेरी बात सुनो। जो एक बीरबानी आया करती, आया करती। ये खून के छिट्टे भी आए घर में। हाँ, खून के छिट्टे तो आए हैं। आए बाबा। वो बीरबानी का नहीं बेरा लग गया भाई, वो अपनी थी, पराई थी, कोई बाहर की थी। हाँ, पता लगा। उसका नहीं पता लगा। नहीं लगा। फिर ये दो तीन बारी लौंग भी आई घर में। हाँ, लौंग आई है जी। मैं गलत कहूंगा भाई? ना, हाँ बाबा, बाबा सही कह रहे। हाँ, सही कह रहे। बिसाणी, मेरी समझण में फर्क पड़ेगा। समझण का फेर है बाबा। ठीक, नहीं तो मेरी बात सुने, मैं कान बूच ऐसी दे दूंगा जो काना के कीड़े झड़ जाएंगे। हाँ बाबा। ठीक है ना? ये लौंग आई। हाँ। जिब इसका छोरा बीमार होया, फिर डले आए दो तीन बार। हाँ, बिल्कुल आए जी। फिर कोले आए दो तीन बारी। अच्छा बाबा। ठीक। फिर यो परेशानी भुगतते भुगतते आज मैं भी आ गया। ठीक है। फिर किसे भगतनी धोरे गई कि भाई यो नू कर दिए, नू कर दिए, कोई चावल सिंदूर पढ़ के दे दिया। फिर कोई नारियल चुंदड़ी बता दी। अच्छा। बता दी, पूछता है भाई। हाँ, हाँ, बरन लग रहा बाबा, मेरे धोरे बैठा है तो ठीक सै ना? ठीक है। अच्छा, कुछ भी ना फर्क लगा ना। या बेटी जो सिंगार कर ले है, बाहर चली जा, डेढ़ दिन इसी खाट में पड़ जा। बिल्कुल सच्चाई है। सच्चाई है बाबा। ना, और सारी झूठी है। ना जी, सारी सच्चाई है। हैं? सारी सच्चाई है। मैं तो आप रुला रहे पहले। हाँ। देखो मेरी बात सुनो, मैं बूझा तो मैं रात काट दूंगा, ठीक है, और बूझा तो मैंने इसका बहुत पेटा भर दिया, उस टाइम तक का भर दिया, जिस टाइम तक का वो जिंदी था, इसके बाप ने ले गया, भाई भाइया में लड़ाई करवा दी, दरार पाट गई। कम तै कम भी बहुत पुराना, 30, 35, 40 साल तक का लगा ले, वो जिंदा बैठा। अच्छा बाबा। हाँ, कई बारी मटके, उस टाइम पे मटके थे भाई। हाँ बाबा। मटके बोल पड़ा, मटके में नू कहा ना, वो कौआ गेरा करता और पानी ऊपर आ जाया करता। नू होई थी कहानी। ठीक है? ठीक है। यो जिद बैठा। फिर एक या कालखा छोड़ी और जो ये कालखा ना, हाँ बाबा। या बहू बर रही है आस पड़ोस की। हाँ। ठीक है? समझ गए। ठीक है बाबा। फिर भाई, अरे यो है कर पाया। भाई, यो है, बस समझ में नहीं आ रही। यो है पाया, ना समझ में आई तो मेरी बात सुन ली, नहीं आई समझ में? ना, बात समझ में आपकी आ गई। हाँ, करो बात ही भाई। भाई, मेरी बात सुन। एक भारी भारी मूछ थी। देखो, मैं ये पिछानी सी दे दिया, हाँ, ठीक, ठीक, ठीक बाबा, ठीक। भारी भारी मूछ थी, वो बूढ़ा मर लिए तो जीवे है। बताओ जी। भारी भारी मूछ थी। हाँ। मेरे की तरियां खंडवा बांधा करता। फिर पुराने होगा जी, हमने पता नहीं है। पुराने। हाँ, मैंने नु बूझी है, मर लिया कि जीवे है? हाँ, मर लिया होगा जी, पुराने है जी, म्हारे तो याद में नहीं। ना भाई, कति याद सै तेरे? इब तक है बाबा। कति याद सै तेरे? हाँ, घर के तो बता रहे हैं। मैं क्यों बताऊंगा घर के? कोई भी हो, मन्ने ना बताई घर की। कोई भी हो, भारी मूछ वाला। ना, ना, मन्ने घर की बताई ना, वो मत आड़े की वो बुझा दे। ना, वो तो खंडवे थोड़ी बांधे थे, वो गंजे थे, वो तो ना, गंजे गंजा ना, खंडवा बांधा करता। अर डोका था उसके हाथ में। अर मन्ने नु बता दे, मर लिया कि जीवे है। दादा था जी म्हारा। हैं? दादा, मर लिया वो। भाई, मैं क्यूकर कह दूं, तेरी रे मेरे क्यूकर बन जाऊं? तन्ने देख रख्या। ना, दादा ने देखा। खूब जाना बाबा नु कह रहा। जिब मन्ने नू कह दी, मैं तेरी रे मेरे नहीं होऊंगा। अच्छा, अच्छा। याद करो। बुझा वो दूंगा मैं जिसका नाम ना हो। ठीक है? अच्छी लग यार। आस पड़ोस की बात है। आस पड़ोस की बात है ये, मेरी बात सुन ले। अच्छा, अच्छा। थारे चमारा के घर कितने हैं, नू बता दे। ये आड़े तो लगा पीछे तक का जी, वो घणे सै ना? हाँ। मन्ने चमारा का इनाम क्यों ले दिया? हैं? वो तो नहीं है, बिरमला का देवर। उसमें तो भारी भारी मूछ है। याद आती हो तो बताओ, ना तो टाल मारो। ऐसे किसी का नाम मत ले। हाँ, नू मन नहीं लेना चाहिए। हाँ, नाम नहीं लेना किसी का। नहीं, नहीं, इसकी पक्की हो ना। ना जी, देखो, याद नहीं है जी। याद नहीं है, ये मैं तेरे याद दुआ दूं। सुन ले मेरी बात। जिस टाइम तेरे चोट लागी, हाँ जी। उस टाइम पे जीवा था। उस टाइम पे जीवा था। हाँ, एक्सीडेंट हुआ था जी, दोनों हाथां में रोड डल दिए। 12 साल हो गए। 12 साल हो गया। मन्नै 12 नू कह दो, 12 साल में तो कुरड़ी के भाग जाएंगे। 12 साल पुराणी बात बताई सब। तेरी रे मेरे नहीं होया, तेरा दादा भी कह दिया, फलाणा भी कह दिया, ढिकड़ा भी कह दिया। 12 साल पहले। ठीक सै, 12 साल की बुझा दूंगा, मेरी बात सुन ले। उस टाइम पे तम गरीबी आ गई, गरीबी आ गई। ठीक सै? ठीक सै। गरीबी आ गई। कोई कुछ बतावै था, कोई कुछ बतावै था, कोई नू बेरवे बिरान होते चले गए। हाँ, बिल्कुल सही। ठीक है? हाँ, बिल्कुल ठीक है। उस टाइम पे किसी ने कही थी, याद हो चाहे नहीं हो, मैं देख जो बात कहूंगा, पत्थर की लकीर कहूंगा। हाँ, नू बोला, भाई, पांच लाडू हारियो कार्य कर लिए। कही थी। किसी ने कुछ बताया हो नुक्ता? मतलब नुक्ते से बताया। चाहे पांच लाडू, पांच पतासे, कुछ ऐसा कहा हो किसी ने, याद हो? कहा था मुझे याद है, मतलब करा दे, बाबा, ये 10-12 साल पुरानी बात याद है। सुनो भाई, फिर यो मुरथल गया था कि सफीदम गया था, कौन से थान पर गया था? कौन से थान पर गए थे आप, बताओ। मैं तो जी, एक भतीजा था, हाँ। उसके साथ मैं चले गया था। कौन से थान? मन्नै नहीं बेरा, जो मैं दिखेगा वो बिकेगा। मुरथल, मुरथल। बाबा कति सच्चा। गलत हो तो बता दिए। कति सच्चाई है। मुरथल तै आ लिया, वो बुढ़ा इब ताईं भी दिखे। दिखे भी है। हाँ, दिखे है। मैं तो उसनै बुढ़ा ही बताऊंगा, बावरी था। मैं तो उसनै बुढ़ा ही बताऊंगा। जिब कोई नू क्या करे, किसी की लाख की लाग जा, किसी की राख की लाग जा। हाँ, लाग जा बाबा। ठीक, उस टाइम पे इसके पर्चा लाग गया था। हाँ, लाग गया, दो दिन लाग गया हो। मंदिर में जाकर तो पर्चा लाग गया हो। ना, मैंने तो कुछ ना, मैं तो मतलब वैसे ही बाहर खड़ा हो गया, मतलब वैसे। मन्नै नू नहीं कही है, जोड़ ले, जो इस टाइम पे बीमार होया, और ये लाडू की कार्य बताया। अच्छा बाबा, उस टाइम। ठीक है? हाँ, उस टाइम पे इसका थोड़ा बहुत नू क्या करा, दीवे में तेल घलेगा तो थोड़ा बहुत दिखना चालू हो जाए। ठीक है, यो कान में दर्द किसका बना था भाई? कान में दर्द। अरे भी हो जा है। छोरी का, उसका छोरी का बना। ये भी हो जा है। हाँ, ये भी हो जी। ठीक सै। दोनों लड़की का हो जी। मन्नै गलत तो नहीं कही। सच्चाई है बाबा। ठीक है। फिर यो छाती में भी दर्द हो जा है, कदे पेट में भी दर्द हो जा है। हाँ जी, बिल्कुल हो है। ये छात पे कोई है? नहीं, कोई नहीं। हैं? नहीं। फिर तमने डर क्यों लागे छात पे? लगा जी डर। हाँ, बच्चे डराए जाते हैं। मन्नै गलत हो तो बता दे मुझे। ठीक, मैं नू कहूँ, मेरी बात सुन ले, मैं नू कह दिया करूँ, और भीखा भी कह दिया कर, हर की पेड़ी, गू का की मेड़ी। कोई ऐसा भी भगत आ जिए नरेला में, मेरी आता ही कोई टक्कर लेने वाला नहीं मिला। ठीक है, भतेरे मौलवी हांडै है, भतेरे रमता जोगी भी हांडै है, ठीक, पर नरेले में नहीं मिला होगा जिसे मैंने तेरे पूजा दे दी। ना मिला बाबा। ठीक है, ये सांप के बच्चे कद कद दिखे है? सांप के बच्चे तो घर में थे, यहाँ आ रहा। भाई मैं आगे मना चाल। अच्छा, ठीक है। सपने में कद कद दिखा है, दिखा किसी हाँ, दिखे है। हाँ बाबा, दिखा है। ठीक है। हाँ, अच्छा। जो मावस, दो पितर है भाई इनका। और पिंडदान करी आए। हाँ जी। पिंडदान करी आए, क्या है इस घर में? कुछ भी कोनी, कुछ भी नहीं है। पेट में ऐसा हो जाएगा, ऐंठनी मारेगी, ऐंठनी मारेगी और भूख नहीं लागती। कई बार तो रोटी बंधी की बंधी रह जा। बुझ ले। मुंह से बोलो जी। हाँ जी। ठीक है ना? सती सच्चाई है बाबा। दो चीज है ना भाई। ठीक है बाबा। ठीक है, एक है, नू कह रहा, सै बिना चोरी ना होती। हाँ। और यो बावरी तो मेरी बात सुन ले, जो तो था इनके फायदे में, हाँ। पर यो लाग लपेट में हो लिया। क्यों भाई? था, मैं जो बात कहूंगा, पत्थर की लकीर कहूंगा। केस रमन बावरी ने कदे ये, चाहे वो छिट्टा नहीं देते हो, मन्नै नहीं बेरा, पर मानना जरूर है इस बात। यो ना मानता हो बाबा इसके। हाँ, यो ना मानता, मैं क्यों कर कहूँ? बड़े छोटे मानते होंगे बाबा। हाँ। जो आपका इसने नहीं बेरा। हाँ, ठीक। हाँ, मन्नै नहीं पता सच्चाई। ठीक है, इसने नहीं बेरा। ये व्रत किसने रख के देखे, बताए और से। व्रत रहे? कोई माई के बाबा के, कोई सोमवार का रखती हो, वीरवार का रखती हो। किसी ने बताई है कि अपनी मर्जी से? जैसे पंडित बता देता है। बाबा किसी पंडित ने बताया? गलत तो नहीं आई बुझा? हाँ, सही है। दूसरी बात यो है भाई, जो अड़ै संदक परछाई दिखा है, जित ये रोटी बनाओ। हैं? हाँ। निकलती है रसोई में से। रसोई में से निकलती है। रसोई में क्यों बढ़ रही है? कौन सी रसोई है? बाबा, वो जाए, खाना दाना बनाओ अपना। ठीक है? हाँ। से बिना चोरी नहीं होती। बोलो मत, आगे मत बताओ। ये पिंडदान किसने कह दी भाई करने की? किसने कही थी भाई? हैं? ये जी, वो बड़े वाला भाई और हम पंडित दिल्ली का, तो हमारी सिस्टर ने बताया था, बोला जब ये दिक्कत परेशानी घर में हो रही है, हाँ। तो यही जमुना जी पे यही गए थे, तो पल्ला। पिंडदान करवा दिया। हाँ, पर हमने पूछा और वो लगे नहीं, उसने पंडित ने ऐसे ही करवा दी। बाबा के तो चले गए ना। भाई, मेरा आदत आ गई है। फिर ये खून किसके पड़े? बताओ। बताओ जी। खून। खून। घर वाली के पड़े हैं। हाँ? हाँ, घर वाली के पड़े हैं जी मेरे। गलत है। फिर एक चूड़े का भी भगत आया। आए होंगे बाबा। उसते भी बूझी। हाँ जी, बूझ जाइए। के नू कह ना, बूझा तो तू देश ते ले ले। ठीक प्रकार ये तो ना होया। जो उसने कार्य करवाया था, हाँ जी। जो उसने कार्य करवाया था, हैं? वो कार्य तो ना उल्टा हो रहा है। अच्छा। हाँ, उल्टा हो गया, उल्टा हो गया तुम्हारा। ठीक है, करो बात भाई, मैं आया। ठीक है। नहीं आया भाई। हाँ भाई, कोई बूझा भाई। बहुत बढ़िया बात बताई आपने, जो नहीं बताई। एक भी बात नहीं। मेरी बात सुनो। देखो, भगत भैया के कहा कर, जिसका बूझा ना था, उन्होंने के कहा, एक कालका अर एक प्रेत। अर एक तो जिंद है। हाँ बाबा। पुराना जिंद। ठीक। और एक यो कालका है। ठीक। ठीक है। और भाई, मेरी बात सुन लो, एक भूत 36 भूत बना। 36 बना देगा बाबा। ठीक है। यो किसे तरह फाड़ भी दवाई थी कि चलाई थी, क्यों ले गया था, पैसे दे लिए। यो नारियल चुंदड़ी भी आई। बताओ जी, कोई भगत लेके गया था पैसे वैसे के पाठ करनी है। पाठ का मतलब मुर्गी का ना, ना, कोई उतारा सा करवाया, कोई उतारा सा करवाया। और यो बोला, भाई, मैंने नू काम करना है, कोई पैसे दे ली, ले गया। पाठ कर लिया तो जाएगा। उतारा करवा के ले गए थे ना, मतलब। मैं कहीं लेके जा रहा। बाबा कई भगत लेके गलत नहीं है? ना, ना, सच्चाई है। ठीक है ना? एक तो मेरी बात सुनो मैं। हाँ। देखो, फिर कहूँ मैं, और मैं या बात कहता रहूँ। आड़े जोत बत्ती बंद करके तो पर्चा दिखेगा, अगला तो बूझ लिए भाई, बिसानी है। ठीक है बाबा। ठीक है, लोटे की सेवा चलेगी। ठीक है बाबा। ठीक, कोई और दूसरे लोटे में जूठ को टुमन नहीं खिंडेगा भाई। ठीक है बाबा। कदे नू कदे यो म्हारी काली ने आराम कर दिया, कदे नू कदे म्हारे पीर बाबा ने कर दिया, कदे नू कदे म्हारे पितरा ने कर दिया। हाँ बाबा। ठीक है, पितर तो सही है ना? पितर नहीं है इस घर में। पहली बात तो यो घरे बांध रखा, ये लोगों के जोड़े आया करते, उन्होंने बता दी, डले भी आया करते, कोले भी आए, खूब आए। सच्चाई है बाबा। ठीक है, एक चादर सुनो भाई, हाँ बाबा। चादर थी, ठीक। लाल फूल थे, ठीक। और सफेद सी चादर थी, हाँ। वा कित चली गई, नू नहीं बेरा घर में तै कित चली गई। बताओ भाई। लाल फूल थे, सफेद सी चादर थी। हाँ, लाल फूल थे, सफेद चादर थी, कोई पहला थी। ना बाबा यार। बेडशीट होगी। क्या बेडशीट? बाबा पहले एक बार बताया था। हाँ, वा कित चली गई, मैंने नू बूझी। हाँ। हाँ, चली गई वहाँ। सही बात है। हैं? याद नहीं है। याद नहीं। वा उठ गई। ठीक है बाबा, कोई ना। वा उठ गई। फिर जो बेटी अपने घरां चली जा, वा ठीक हो जा है। और आड़ा जिब तै आड़ा आई है, जिब तै परेशान है। हाँ, ये बात तो ठीक है जी। ठीक है बाबा। ठीक है ना? भाई, इसे घर में है ना जो कुछ है, हाँ। उड़े तो कौन है? हाँ, उड़े तो कौन है? ठीक? भाई, लगाओ भाई। बाबा, आप ही लगानी है और हाँ, बूझा भर गयो तो उतारा बनाओ भाई। और कुछ बूझना आपने? पहले सुन ले भाई, पहले बताऊं मैं। हाँ बाबा। जोत बत्ती बंद करके पर्चा दिखाऊं मैं, फिर कहूँ हूँ। और यो पुजारी का बता दिए। ठीक है बाबा, बता ठीक है ना? हाँ, चाहे यो भगत ने दे दे भाई, आड़ा ना होती हो तो नहीं लाग, नहीं लगवाऊंगा भाई किसी ठीक है बाबा। ठीक है ना? और कुछ बोलना आपने? हाँ, और किसी की बूझा हो तो बताओ भाई। बाबा, एक तो टेरना, एक मिनट आप बाबा, एक टेरना गाम का बाबा, के नाम उसका? है, दो चार दिन तक बाबा उसके घर में दारू की बदबू आ रही है। और बाबा जैसे अस्पताल में आया करें ना, दवाइयाँ की, सुनो। स्मेल की, ऐसी सुनो भाई। हाँ बाबा। देखो, बात वो कहनी चाहिए, दोबारा फिर कहनी पड़ जा। हाँ बाबा। हॉस्पिटल में गए थे, दवाई भी बतेरी दी आई, तो दवाई है कि मैं कहा नहीं आओगी। बाबा, दारू तो कोई भी ना पीता। हाँ, दारू नहीं, दारू की ना। बोला, रोका नहीं जा रहा घर में, इतनी हाँ। चलो, मेरी बात सुनो। पांच पतासे मसाणी के भिजवा दे। ठीक है, ठीक है। हाँ, पांच पतासे मसाणी के भिजवा दे। देखो, ये उड़े बुलाकी था ना, हाँ। उड़े का गुज्जर झगड़ा बन गया था, बेरा है ना? हाँ, हाँ। वो तो भीखां ने संभलवा दी, वो तो पाथरी वाली बन रही थी। हाँ। बन रही थी ना? हाँ, बन रहा था बाबा। हाँ, जो बात वो कहूंगा ना, वो ही कहूंगा मैं। ठीक, ठीक। तो उड़े मसाणी ने के पांच पतासे भिजवाओ, और जो भी कुछ बने लोटे में गेर दो, जाओ, मैं पहुंच जाऊंगा। ठीक है बाबा। बाबा, ये वो ठीक है बाबा। ठीक। और फिर मेरी बात सुन ले, कई साल हो गए इसके बाप ने मरे, तो वो कई बार क्यों दिखे है? सही बात, दिखे। वो तो कभी कभार दिखे। भाई, मन्ने न्यू कह दिखे है, मन्ने न्यू कह दी खंडवे वाला, वो इसका बाप नहीं दिखता, वो जो बूढ़ा मर रहा वो दिखे है, उसकी ब्राह्मी में दिखे है। ठीक, ठीक। तुमने पकड़नी नहीं है मेरी पूजा, पकड़ी नहीं है। ठीक है, ठीक है ना? ठीक है बाबा। हाँ। किसकी? और बताओ भाई। बता, बता। अच्छा, ये कह रहे हैं कि कभी घर में जिस तरह का, मतलब, सारा जो दिक्कत शरीर में दबे भी हो, बच्चे घर में से निकलने का जी नहीं करता, गाड़ी करते हैं। ऐसा रहा घर में आते शुक्र कति टूट गई, पैर पिंडी पड़ गई, सारी का सर का गर्दन बदल नहीं जाता। देखो, ये तो चीज बता दी है बाबा ने, अब बताया इसका निवाड़। ठीक है, अब जो उतारा होगा उसके नीचे बैठना पड़ेगा आपने। बाकी आपका जो कष्ट है वो सारा कटेगा। और कुछ पूछना कुछ हमें बाबा? सुनो, जो कुछ बूझना हो बूझ लो। ठीक है। फिर उतारे के बाद कुछ नहीं बूझा। उतारे के बाद नहीं। अच्छा, अच्छा। अभी बूझ लो। ठीक है ना? कोई काम है, कोई काम में टकरा हो, कुछ बात है। मेरे काम के लिए घर की बरकत के लिए इस तरह मैंने दो भाई, वो बाद की बात है, वो अपना भगत अपना आप बता देगा, वीरवार के नेम टेम बता देगा। और कुछ? ठीक है ना? ठीक है बाबा। हाँ, वो जो और बूझनी हो, मन्ने जितनी बूझा था, ये तली तोड़ दे दी बूझा। ठीक है भाई, उसमें मेरे तो पैसे कट रहे, उसमें तो मेरे पैसे कट रहे, उनके पैसे नहीं कट रहे, मैंने कहा भाई, बाबा, एक केस में फंसाया बाबा ये। भाई सुन मेरी बात, देखो न्यू क्या करे, के तो अनाड़ी होया करे बूझा देण आला, हाँ। और के अनाड़ी होया करे बूझा लेण आला। मन्ने न्यू नहीं कही यो रोड़ा टकरा, यो कागज आए मेरे हाथ में। बाबा आपने कही थी, अरे पर ये ना समझे तो के कहूँ मैं? ना समझे बाबा ये। बस वही चीज है, समझे। ये समझे नहीं। नहीं समझे। मन्ने न्यू कही वो भाई, जो मेरा आगे न्यू कागजा की बात आई, फिर मैं इनको कर कहूँ। कोई बात ना बाबा, इसके ऊपर फंस रहा है बाबा। हाँ, नौकरी का भी कही मन्ने। हाँ, नौकरी की भी। वो नौकरी में ही आ गया बाबा। नौकरी में फंस मन्ने नौकरी की कही थी या बात। हाँ बाबा। हैं? मगर भाई, नौकरी पे न्यू क्यूकर, इन बोला ना, कुछ नहीं, मेरे याद कोन्या। वो सुनने का फेर हो गया जी, मैं थोड़ा बस। ठीक है ना? नौकरी का जैसा हो रहा है जी, काम बिल्कुल ना। अच्छा, एक तो ये तागे गंडे लिकड़वा दिए, किसके तागे पहन रही है? ये तो जी इनके अंकल है, अंकल ने वैसे बना दिए थे। मन्ने ना मेरा अंकल है, चाहे कोई भी हो, ठीक है, ये बंधे से नहीं रहना चाहिए कोई। कपड़े लत्ते हैं सारी जगह, काल भी तुमने नहीं लिकड़वाए वहां उड़े। लिकड़वा दिए थे बाबा, उड़े तो। ना, ना, कोई लत्ता कपड़ा कोई चीज लिकड़ा। मैं तो कही थी बाबा, कह रहे कुछ नहीं है, कुछ नहीं। हाँ, यो बात का ध्यान रखा करो। क्यों? भगत की बदनामी होगी तो थारी पहले होगी। ना, सही बात है। और थारे, मेरी बात सुनो, जब थारा सब कर दे। भगत की इज्जत होगी ना, तो वो थारी, क्योंकि दोबारा फिर भाई उन डेरवाने आले ने बुलाओ। ना, सही बात है। है ना? और इनकी जो मुर्गे की सनक, हाँ। सुन ले मेरी बात। हाँ बाबा। उसमें दिवाइए भाई। उसमें दिया हूँ। हाँ। ठीक है, उसमें दिवाइए। अच्छा, दूसरी बात यो। हाँ बाबा। देखो, मुर्गा एक और होया था, किसी ने करवाया था। हाँ, करवाया था। हाँ, मैं तो पूछा था, आता भी दूंगा और जाता भी दूंगा। हाँ, और जो एक फेर मेरी बात सुन ले, ठोकर लाग रही है बेटी के, आड़े बगल की चीज है। अच्छा बाबा। हाँ, ये डेरगू और भी बाजे थे, कदे ना सोच रहे हो। ना, डेरगू बाजे जी। मैं इस घर की ना कहूँ, मैं डेरगू की। हाँ, ठीक है बाबा, घर परिवार में होंगे। ना, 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 ना। मैं पड़ोस की कहना। हाँ, पड़ोस में बाजे थे। पड़ोस में कहना है ना। हम देखो, पड़ोसी कई बारी अपने तो अच्छा बन जा है। बन जा बाबा। ठीक, और पड़ोसी कई बारी गंदा ही बन जा है। क्यूकर? सुन ले। हाँ। जो यो चीज थी ना, जो परछाई जो रसोई में बढ़ रही है क्या? हाँ। है? वो बाहर की चीज है। ठीक है, ये यू नहीं, न्यू बोले भाई भगत भैया ले जो अल्लाह कर दे, बुरा करण आले घणे हैं। हाँ, बुरा करण और सुधारण आले कम। कम है। ठीक, अच्छा, के जरूरत थी भाई इनके घर में लौंग गेरने की? ना, सही बात है बाबा, मैं पड़े था। के जरूरत थी डले गेरने की? सही बात। हैं? वो उल्टा काम करने की तो गेरे बाबा। जी, मैंने न्यू कह दियो मुर्गा चलाया फाट में, तुम भूल गए फिर। ना, ना, ना बाबा, समझ गए। ठीक है ना? हाँ। अच्छा, बताओ भाई। बाबा, एक यो दुखिया। अच्छा, चालूं मैं भाई? ना, एक दुखिया और। हाँ। और मोहनिया साहब, खदर साहब की बन, चांदनी चौक मिट्टी के ढेर की। राम राम भाई। राम राम भाई। राम राम भाई। बैठ जाओ बेटा, ऊपर। सुनो भाई, यो जिद ठा लिया भाई। जिद ठा लिया भाई, मेरी बात सुनो। जय हो बाबा। एक चीज रह गई, यो काका। ठीक है बाबा। सुन लो भाई। हाँ बाबा। यो है प्रेत बन जाया करता, हाँ। यो है भूत बन जाया करता। ठीक है? ठीक है। हर जो कोई मेरी बात सुन लो, इनके कहते कोई पुरानी चाकी धरी थी। हाँ। चाकी। हाँ बाबा। उड़ै जिंद बैठा रहा। अब जय हो, जय हो बाबा, इसने यह बात मेरे कान में पहले ही बता दी बाबा। उड़ै जिंद वो पुरानी चाकी धरी है। बाबा ने जब वो जली थी ना, उन भगतां ने बताया भी चाकी के अंदर ही जिंद। भाई देश बताओ। हाँ। मैं तो आता भी दूंगा बुझा, जाता भी दूंगा। सच्चाई है बात, ठीक है बाबा। ठीक है ना, आता भी दूंगा बुझा, जाता भी दूंगा। हाँ, सच्चाई है बात। ठीक है, पर मैंने को दो चार बासण भी धरे हैं ऊपर। धरे हैं भाई साहब। बासण है रे? नहीं, ऐसा कुछ नहीं है, बस वो है मटके। तो वही तो है, बासण है तो। बासण बोला कर गाम में। हाँ बाबा। ठीक है ना? ठीक। उन्हें सारा ना पड़ा दे आइयो किते। ठीक है। ठीक है, वे सांप के बच्चे लिकड़ लिकड़ के नूना आ जाया करते हैं। एक घर में भी आया सांप। हाँ जी, आया। ठीक है, यो जिंद प्रेत भी बन गया, बालक भी बन जा। कदे घर में खुशबू आवै थी, कदे बदबू आवै थी। हाँ जी। ठीक है? ये आवै थी। हाँ, बूझा तो मैं फिर कहूँ, आता भी दूंगा और जाता भी। जय हो बाबा। एक चीज। ठीक है? अपन एक चीज। अच्छा भाई, मेरी बात सुनो। हाँ। ये मन्नै नू बता दो, पुजारी में चीज ठुआणी है कि भाई यो अलग खाड़ा करवाओगे? दे, ये बेचारे गरीब आदमी है, लुट पिट के नै, अर जी वे मेरे धोरै आए। हाँ बाबा। एक खाड़ा और होगा ऐसा, एक चीज तारी आप। हाँ, एक चीज नहीं, यो तो उतरे नहीं था जिंद। ठीक है ना, ये तो 1000 आदमी धोरै हांडी आए थे, पर ये उसका भेद नहीं लागा था। माला में भी बता दी थी मैंने या बात चाखी। अब ये बताओ, ऐसे खाड़ा एक और करवाओगे या पुजारी करवाओगे? कर लिए भाई बात, ठीक है। अच्छा भाई, मैं चालूं। अच्छा बाबा। अच्छा भाई, सुन ले मेरी बात। देखो, जो यो बावरी का मन्नै ठाया था जिक्र, हाँ। एक मिनट बेचारा था, वो कढ़ाई बोतल का रसमूना ले लिया। ठीक है बाबा। ठीक है, ना कोई भेंट, ना कोई पूजा। ठीक है। जाओ भाई, फ्री सेवा कर दी। जय हो बाबा। ठीक है, कोई कुछ नहीं लिया है। ठीक है, भगत नै अपना जो 10 रुपये, 5 पैसे जो मान सम्मान है वो दे दियो, और कोई भेंट नहीं, कोई पूजा नहीं, एक यो कढ़ाई बोतल ले ली। ठीक है। ठीक है, जाओ, फ्री सेवा में काम कर दिया था। जय हो बाबा। अच्छा भाई, चालूं मैं? अच्छा बाबा। बोलो गुरु पितर महाराज की जय।